कतेक मउहा बीने आहस गे? कतेक अस बीन दे गे यार पुष्पा, दू छिटका बीन आह गे, बइद सुख से दे दिया हे तहाने। तुमन चपड़ चपड़ करिहो कि मउहा लगुन बीनिहो गे, आय? कहाँ करा तहन लेके दरुहा सियान नहीं तो। अपन ते तो गे मंद ला पिए आहे, ले करा मउहा बीने छाड़ बेंकी घूर घूर के इटोर इटोर के देखत आहे। बहन के पदरी हो, चुपचाप मउहा ला बीन तो त नहीं बनथे। साला चाटा बदक चढ़े कोठा। का जंगात हस गे मोला, आय? चाह लान दे आज, बिहाना किया हस अउ नहीं, एक छिटका घुन नी बीन पाइस मउहा ला। त किसे हमला जेसीबी फोकलेन समझ राखे हस, आय? साला दरुहा कुकुर। बहन के घरी के दूधी तुहर पदरी छोई हो, ए गोसिया ला जंगात हे। भइगे, भइगे, रह गे सियान गोसिया मोच करन। काबर मारत हस ले गा सियान गोसिया, नहीं तो मोर दीदी ला, आय? नी मारो त किसे धूप अगरबत्ती ले आन के एकर आगू म कुहरे दो। कहूँ लेबे की बता तो। ए पापा, महूँ ला देहूँ कथस, मैं नी लागूँ गे पापा, ते देखे तो गा मोला कित्ते गुन बड़ मया हे तो जाने। बहन की काबर गई पापा को जावत हस गे ते। ये जो चुपचाप रहना गे बहन की मोला मेर बुलान दे, बहन की मोहन रोली भरू गे। कोन लइका हे गा बहन के अतेक चीकर चीकर के रोवत हे जो? ए गुरुजी, तुमे ना जी, बहन की मोर सियान मोला ठाठे आहे जी। बहन की अच्छा जे बनिस, अउ ठाठातिस। ओइले कथों गे नोनी हो कि पढ़े आगे त तुमे नीही मउहा बीनत हा। देखो तो जी गुरुजी, एमे ला बिहान कथों जी कि जागे स्कूल, जागे स्कूल, जागे त नीही मउहा बीने आथे। ए झटऊ के सियान, है की सब करत हस गा, मंद ला पी के हमी ला फंसात हस। हो गई सकदार दिन जागे मउहा बीने जा, पढ़ाई लिखाई ला छोड़ो काही। कब के हे यहाँ लगे छोई हो, हैं? तुइच मन तो कहत रहो कि ए पापा, मोला मोबाइल बिसे देबे, स्क्रीन टच। त मउहा ला बीनोगे तहाँ बिसे दों केहे लाए त नीही। हइये गोसिया ला कहत हे कि पैसा मन मुड़ी म फरथे। लेकिन के जोड़ पापा ते ठीके तो केहे लाई। बहन के एकर मुड़ी म तो बाल तक नी उगे साला चाटा हे, त पैसा कहाँ ले उगलही गे? हो दोगे। ओई, हो दोगे झिन कहो गे नोनी हो, तुहर अभी पढ़े के उमर हे, अभी मउहा ला झिन बीनो। बहन की परीक्षा एक बार आथे, दूधी बार नी होय। ने जी गुरुजी, त हई परीक्षा लिखे जाबो त बैठ पाबो की? किसे नी बैठ पाई हो, आज परीक्षा थोरे, कायल ले दुन गे आए गे नोनी हो। त जमे झन पढ़े नी, नी वइया मेला देख आ रही गे त मउहा मउहा करा हे केहे लाइन। एदे जी गुरुजी, हमन पढ़े जाबो भी कहत रहन, त ई डोकरा राम ला जानत दो साला चाटा ला मंद पी पी के सीट देथे, अपन ते मउहा नी बीने। अउ किसे जी बुढ़ऊ राम, नोनी मेर ला मउहा झिन बिनवा जी, अभी पढ़वाए के उमर आहे। ए गुरुजी, सहीच कथो जी, लेकिन का करिहो जी, तले ठीक आहे, त पढ़े लेग जाइहो तुमन ना, अउ बने कुकरी उकरी खुवाइहो। अरे कुकरी उकरी त खुवाथन चो ओमन ला। अरे झटऊ के गुरुजी, ओमन ला नी कहत हँ गा, मोला कहत हँ, कुकरी उकरी खुवाबे कहत हँ। यू साले बदतमीज कुकुर बेइहा, साला गुरुजी मेर खुवाही बे, आय? ते गुरुजी चली दो कता। हो जी।